बिलासपुर जिला के नगपुरा ले धमनी, कड़ार, सेवार, कया, बुंदेला, झाल तक सड़क के स्थिति बड़ खराब हो गए रहिस। कई बछर बाद ए सड़क के डामरीकरण होवत हे। ए सड़क म बहुत गांव के मनखे दुर्घटना के शिकार होवत रहिस। खचवा डिपरा सड़क उखड़े ले सड़क म चलइया फटफटी वाला मन झोरसा के गिरत रहिन। अब नगपुरा ले शुरू होए डामरीकरण, जेकर बने ले क्षेत्रवासी मन ल राहत मिलही अउ क्षेत्र के जागरूक मनखे मन सड़क के डामरीकरण के गुणवत्ता ल खुदे देखत हे अउ आवाज उठावत हे। पीडब्ल्यूडी के द्वारा बनाए गए सड़क पेंच भरे के बाद डामरीकरण के मोटाई अउ गुणवत्ता म नजर राखे हे अउ निवेदन करत हे के सही क्वालिटी के सड़क बनय, ज्यादा दिन चलय, जल्दी झन उखड़य। हमर गांव के जौन कया बुंदेला से रोड गए हे, वो रोड ह अच्छा बनना चाही और मोटाई भी 4 इंच होना चाही। अउ खचवा हे तेन बराबर ऐसे समतल होना चाही, ताकि हमर पब्लिक मन ला आए जाए बर ये मत होए। हैं, हमन यही आशा है हमर सो कि हमर रोड ह अच्छा बनाए 5 साल तक, और नहीं तो भाई नहीं कर सके तो ओला हमला ये करवाए हो। हमला पीडब्ल्यू वाले से यही ये है कि जो झाल धमनी से झाल कया बुंदेला वाले रोड ला अच्छे से मस्त बनाए, और हमको यही चाहत है कि मस्त 5 साल के लिए अच्छा मस्त रोड चौड़ीकरण या डामरीकरण अच्छा होए भाई, धमनी से झाल बुंदेला तक।